तो राम राम, जय जय संगवारी हो, स्वागत है मोर एक नया ब्लॉग में। तो मैं अभी जात हूँ अपन भांचा ला स्कूल छोड़े बर। ना भांचा, दिखाई तिला। कतना पढ़बे भांचा? 1 क्लास, पहली पढ़बे गा? हाँ। हैं? वो वाले छोटे होते जूता। कौन वाले जूता? ये वाले जूता। हाँ। यही आय ना तोर स्कूल? यही आय ना तोर स्कूल? ओ दे जा। बाय। तो संगवारी हो, ओखर स्कूल में छोड़ दे, अब मैं जाता हूँ घर। लेन खोल, लेन खोल भांचा, दरवाजा खोल ना। तो खोले ला जाथे भांचा। चल, चल, अब हाथ में का पकड़े हस? देखा, हाथ में का पकड़े हस? या, इनो है। वो का रे दो? नहीं खाए, नहीं खाए। ई, ई। देखा, वो मगर दीदी हा का साग बनाथे, का जीते हो? लौकी कोफ्ता। हैं? खाए दूध? चाय? हम तो जानबे नहीं करन। तभे जनमात हो। हाँ। देख, ऐसे बनाथे। हाँ। तहूँ बना, तहूँ बनाबे? नहीं, गरम है। चलो, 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 चलो। तहूँ बनाबे? ले, ले, धर। देख, काकरो मुड़ी ठक ले मत दे। गरम है, छोड़। कैसे करबे? नहीं, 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 पैर, पैर नहीं, पैर नहीं। आ, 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 आ। गिर गिस गा बच्चा। आ, गिरबो त। गिरबो त। गिरबो त बच्चा। गिरबो त। गिरबो त। गिरबो त। गिरबो त। खा ले। गिरबो त। तो अभी मैं जात हूँ मोर भांचा के स्कूल, काबर कि अभी ओकर छुट्टी होने वाला है, तो लाए ल जात हूँ मैं हा, काबर कि सड़क वड़क धाके ल पड़े, तो अकेला नहीं आ सके, तो मैं वो लाए ल जात हूँ। बाकी दीदी मन आ रही तो मन आत रही, लेकिन अभी मैं आया तो मैं जात हूँ लाए बर। अउ ऐसे दिखथे रहा के एरिया हा। आगे भांचा, आगे पढ़ रहे। चला, का का पढ़ाई सास? आय? कैसे? नहीं जाना, याद नहीं है। तो संगवारी हो, अभी मैं भांचा आगे, ओला जात हूँ लेके घर अब। ना भांचा, अबे हमन कहाँ जाबो? हमन गाँव जाबो ना? यहाँ ले गाँव जाबो? हमार घर। संगवारी हो, देख सकत हो मोर भांचा के बदमाशी। ना भांचा? ना भांचा? अब हमन गाँव जाने वाला हन, त तैयार हो दीदी हा, भांचा हा, बड़े भांचा खाना खाथे। साटी पीना थे, हाँ, साटी पीना तेला देखा ना कहाथे, देखा था। अबे देला देखा, देला ये दे। एखर बदमाशी कम नहीं होना चाहिए कहाथे। जय हो महाराज। ये बैठो कहा था। हाँ। ए दे बाबू, ए भांचा। चल ना गा, उतर ना यार। घर नहीं जास, घूमो नहीं जास। हमन निकल गए घर जाए बर। सामान भी ले अभी हमन भाटागांव जाबो, बस स्टैंड पकड़े बर। फिर वहाँ से हमन बेमेतरा बर बस पकड़ के जाएंगे। तो अभी हमन, दीदी मन भी साथ में, मैं भी हूँ। और अभी ऑटो ले हन, पकड़े हमन भाटागांव बर। बाकी हमन बस पा गए हमन। ये भाटागांव के बस स्टॉप पर है, ये वाली जगह जो नीति बर है तेना। अभी हमन एमे ले निकला था भाटागांव बस स्टॉप से। बाकी आते साथ हमन ला बस मिल गई थी, तो बस में आगे हमन डायरेक्ट। बाकी हर है भाटागांव के बस स्टॉप। अभी हमन रायपुर ले अपन बेमेतरा म आ गए हन बस स्टैंड में, और बारिश होए है तो कई अभी सीन भी मस्त दिखत है। बाकी बस हमन चढ़ा गए, मैं फल वगैरह ले बर आए दे। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हमारे गांव। पापा आए रिहिस लेगे बर, लेकिन अभी दीदी मैं हमरा आ जाता हूँ। पापा रुके हैं बजरंग बली में हमारे गांव के। और ये देख सकत हो हमारे गांव के रोड, मौसम भी मस्त हवे, बारिश होए था। अभी मैं दीदी मन हमरा कहा था, अभी पापा घर जाऊँ। संगवारी हो, देख सकत हो, हमन पहुंच गए हमर घर। मोर अम्मा, मोर बहिनी चाय बनाथे अउ पोहा बनाए के तैयारी करत हे। अउ मोर छोटे मंझली बहिनी पाए हे मोर भांचा ला। अउ एदे, अउ हमर घर सगा आए हवय। अउ एती हमर घर के बारी कुछ ऐसे दिखथे एदे। तो संगवारी हो, वीडियो ले मैं करथन समाप्त। मिलथन अगला नया वीडियो में, है ना अम्मा? ले तो टाटा के। टाटा। बेटी बेटा मन आ गे गाँव ले। तेकर बर चाय बनावत हँव, पोहा बनावत हँव। अउ का? अउ ये दे, तैयारी चलत हे दे। नीचे था। ए गाँव लाए हे, एकर जूता नहीं निकले भाई। हाँ।